राधे राधे, जय श्री श्याम सारा ने। भाई मेरे ब्लॉग में आपका स्वागत है और जन्माष्टमी की हार्दिक शुभकामनाएं सारा ने। भाई हैप्पी जन्माष्टमी। और उठ लिए हैं भाई, फिर नहा धो करांगे, पूजा पाठ करांगे, फिर दिन में आज एक बार शॉपिंग करके आवांगे। लड्डू गोपाल जी के कपड़े लाएंगे, वो आपने दिखावांगे, आज आप ब्लॉग में दिखा देंगे आपने, वो फिर मिलांगे। ले भाई दीपांशु उठ भी लिया है, चा पानी पी लिया इसने, नहा भी लिया है और ये लड्डू गोपाल जी नहाओगा। ले भाई दीपांशु, बात कर ले। राम राम भाई सारया ने, जय श्री श्याम, राधे राधे और हैप्पी जन्माष्टमी सारया ने। अरे मैं कान्हा ने नुहाऊँ हूँ, एक बार कान्हा ने विश कर दो, तम भी आज दर्शन कर लो। तो लो दिखाऊँ, देख लो भाइयों, विश कर दो। जन्माष्टमी आज ये बहुत खुश है, इनका बर्थडे है। तो ठीक है भाइयों, दिखाऊँ ये भी, आपने नुहाऊंगा, फिर दिखाऊँ। ठीक से भाई, दीपांशु लड्डू गोपाल जी नुहाओगा, आपने दिखाओगा, देख लियो। आज कान्हा जी का बर्थडे है भाई, हम भी बहुत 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 खुश हाँ भाई, इतने चाचड़ रहे हैं कि वो कोनी भाई। ठीक है भाई, फिर मिलांगे। दीपांशु नुहाओगा, आपने दिखाओगा। मैं इतने झाड़ू लगा लूँ, पोछा लगा लूँ और बर्तन साफ कर लूँ। और फ्रिज का तो काम गया वो, काल ही फ्रिज ने साफ कर दूँगी। फ्रिज ने साफ करके या तो फिर किसी ने दिखावांगे, ठीक हो गया तो, नहीं तो फिर भाई नया तो म्हारा ही बहुत कोनी ल्याण का, नया खोल ल्यांदे ही हम। ठीक है भाई, फिर मिलांगे। भाई, यो बाप कान्हा के दर्शन कर लो, मन्ने नुहा दिए हैं, देख लो। नए लत्ते भाई शाम ने पहरावां इनने, जो लावांगे ना, ये तो पुराने होंगे। देखो इसका फैशन, देखो ये वाली बाला का, ये बाबा श्याम अपने, ये देखो, ये देखो फैशन, ये देखो ताज़ा। तो ठीक है भाइयों, मिलूंगा अब तो बाद में। देख लो भाई, दीपांशु ने पूजा पाठ तो कर ली थी, चा पानी पी लिया था, ये बनाने लग रहा है रोटी। आपने मैं दिखा दूँ, कान्हा जी को भोग लगाऊंगे और आपने देख लो भाई, ये भी दिखा दूँगी। देख लो भाई, दीपांशु है। देख सकते हो भाई। और ये घिया उबाल किधर रखी है, रायता बनावांगे, रायता मैं बनाऊंगी भाई। रोटी भी और तो मैं पोऊंगी, लड्डू लड्डू का भोग लगा रही बस। मैं तो और पो दूंगा। जुकाम की वजह तो हो रही है ना। कान्हा का भोग लगा दिया रोटियां का। और 9:30 हो रहे हैं दिन के, और मम्मी आड़े रायता में छोंक लगाने लगी। दिखाऊँ आपने लापसी में आग कैसे लगती है, मेरी मम्मी लगाती है। देख लो भाइयो, आड़े बन रही है आग, अरे लागेगी, देखो कड़छी में लागी, कड़छी में आग लागी। लापसी में देखो कितनी भयंकर वाली। ओ यार। भाई, दोपहर का टाइम है, रोटी पानी खा पी की और बैठे हाँ। देख लो हमारी लक्ष्मू कृष्ण भगवान की बरती है, देख लो, देख लो भाई, या व्रत कर रही है, देख लो, व्रत कर रही है। हाँ। अर यो देख दीपांशु पड़्या, देख लो भाई। भाई, मैं कर जाऊँ व्रत तो। भाई, म्हारा व्रत तो दोयां ने कर रख्या और तो हम सारे चरती हाँ। वो दो ही बे हाजिर कोनी ना दिखा दिया, तब उनका मुंह बड़ा सुख कोनी हो। देखने योग्य है। देखने योग्य है। ठीक सै भाई, देखांगे भगवान उनमें कैपेसिटी डालेगा, जरूर डालेगा। ठीक है भाई, फिर मिलांगे। भाई, यो शाम का समय 4:25 और पापा आ गए। जन्माष्टमी का व्रत, ये कान्हा के दीवाने। तो ये प्यारे बाजार में जावांगे, शॉपिंग करके आवांगे कान्हा की। तो ठीक है, फिर मिलांगे आपसे, फिर दिखावांगे आपको थोड़ा बहुत, थोड़ा बहुत तो क्लिप। ठीक है भाई। ये 5 बज गए हैं, इब शॉपिंग करके आवांगे लड्डू गोपाल जी के कपड़े, उनका झूला और उनकी केक लावांगे। आज देख लो भाई, लक्ष्मू आपके ताऊ के पास बैठी है, ताऊ आ गए हैं और इब हमारी शॉपिंग करा के लाऊंगे। और भाई देखो के के दिवा के लाऊंगे, यार पता बतावांगे। ठीक है भाई, रेडी हो गया, हम जा रहे हैं 5 मिनट। ठीक है भाई। ये मार्केट में आ रहा और आड़े भी देख लो भाइयो। देख लो भाई, यो लड्डू गोपाल जी का झूला है। प्लास्टर था तो। ये देख लो। और ये तो झूला लाए हैं भाई, ये बड़े बड़े कान्हे के कपड़े हैं। और भाई ये छोटे के हैं। और भाई ब्याणी दिखाण कोन पाए, भीड़ कसूती थी, दुकान में बड़ने नहीं दी थे। ये छोटे के, ये बड़े के, ये झूला। और ये फूल माला है भाई। और ये छोटे कान्हे की अंडरवियर है, ये फूल माला है, ये भाई लगावांगे मैं तो सारा। यार, ये यो मेरा पापा जी की तरफ से गिफ्ट भाई। ये चांदी की बांसुरी है भाई। भाई, यो इतना सामान लिया है, हाँ, और उड़ै दिखाण कोन पाए, उड़ै थी भीड़। ब्लॉग ने एंड करांगे भाई, रोटी बनावांगे और लड्डू गोपाला को भोग लगावांगे। जो रात ने जो झुलाण वाला, केक कटाण वाला प्रोग्राम है, वो कल ब्लॉग बना के और कल उसमें डाल लांगे भाई, ठीक है, क्योंकि आज का बड़ा ब्लॉग हो जाएगा, फिर दो वीडियो बना देंगे, एक कल आएगी और एक आज। ठीक है भाई। तो भाइयों, शाम का समय, इस ब्लॉग ना करांगे एंड। तो मम्मी तो बात करें। ठीक है भाई, बता दी थी, सामान दिखा दिया, अब रोटी बनावांगे और लेट हो रहे हैं। और फिर जो रात ने बनावांगे ना ब्लॉग, केक काटण का वो किया, तो फिर एक वीडियो रात ने गेर देंगे, नहीं तो कल दिन में ही। तो भाइयों, वीडियो अच्छी, करा इस ब्लॉग का एंड। तो वीडियो अच्छी लगी तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। Thank you, have a nice day, धन्यवाद।